हाँ हाँ बापा जो यारो छेल चोरी आउ जा मुई अटकू तो अटकू हाँ बापा तोर छेल का कलु छेल छेल चोर ए मोर छेल देखलो का बो हाँ ए मोर छेल देखलो बड़मा मोर छेल देखलो भाई बोबा मोर छेल देखलो का केना डको ओए बो छेल तुई चोरे जाइथिलु कि हेमना चोरे जाइथिलु जे छेल देखबे ई छेल टिके आ ई भितरे पोटे ढुकी जे और बाकी हाड़े पलेछन बापा बाकी हाड़ा पोलेचन तुई का करथुलु जे तू छेल नहीं पाइलु कह तो हां छेल के हो जाय देजु ई एकल का हला का का हला मोदा रे कह भल से टिके कह मुई किनी छेल ढिलनी हां आर किनी अंता जोथि हमर घसिया घर ने का ताकर गाय किनी हां दामुर छुआ पोटे जन्म करथिला बेले मी देखुथि हेटा का विचित्र जिनिस जे तू देखुचु बुआ हेता विचित्र कथा नेसी बा काटा से हेटा बुआ गाय गुटे दामुर छुआ जन्म करथिला हेटा विचित्र कथा नेसी ए बा हेटा विचित्र कथा हेटा हेटा का बिजे मोदा रे कह तो टिके अच्छा जदि हेटा विचित्र कथा नेसे बेले तमे याकिन छुआ के जन्म कर तो देखमा करबो कर हेटा मुई तोते जन्म करछे तो मोर जिंदगी पूरा बर्बाद हो जइछे बो ओहो मुई तो तमर घरे जन्म हे कर जेंता कलेक्टर बनजी छे रहिता तू बसी हो बो मोर खाता टिके दियो दबो मोर खाता टिके जल्दी बना टिके दियो पोलामी देख पोलामी का पोलामी रो बढ़िया हो तू नहीं गिनी बो पाठ प्रसाद तो किसी पढ़लू नहीं ये कहला व्हाट इज योर नेम ये पुआ इंग्लिश केते ए मुई केंता पढ़सी बो भल पढ़सी किनी मुई भल पढ़सी किनी पढ़सी बो ओहो पढ़सुत के हमर स्कूला किनी स्कूला पूरा पेपर है पेपर ये पुआ हेंता है तो हां रो तो प्रश्नटे मैं पचराबार पचरा पचरा कहां बा पचरा इंग्लिश जानसु यस एबो इंग्लिश जानसु का बो नो एबो इंग्लिश जानसु का बो पो अरे यस नो कना गणित अधिक होई जागा बो ए इंग्लिश तो कहू जे यस नो बोली कोनी हां रे बो हां हां अच्छा एबीसीडी डी कह तो एबीसीडी एबीसीडी एफ जी आ जे के एल एम एन यू आर एस टी रो कोले करी कोले करी हां कोले करी ए कोले करी ए बापा बापा ओहो कोले करी ओ कोले हां कोले कोले ओ बापा कोले ई बापा बाल टिकिर पो कोले करी गीत गाउछु नहीं बो तू तो कहू जे कोले करी बोली करी कोले बोले मैं सिलो कहगनी रो तुईटा नहीं जानलु न इंग्लिश तो बहुत कहि देलु ए पर काना कह दो मदे टिके ए फॉर आलू चॉप आर ना ए फॉर आलू चॉप ने से अब ए पर आलू चप के रहता बो वो ए फॉर आर कहां से हवा हां ए पर आलू चप ए फॉर आलू चॉप तो हां चल बी पर काना बी फॉर बोरा बी पर फिर पूरा कंदा रहता बो ए बी फॉर काना बो बोरा हवा कि निबो अब बी पर बैठ हसी काना हसी बैठ हसी तोर बुआर सतरी हसी ए बी फॉर बोरा हवा हां रो अच्छा सी पर काना मदे टिके कह सी फॉर सिंगड़ा खाली बोरा सिंगड़ा होती बो हे वो सी पर तो कैट हसी बो काना हसी कैट हसी ये बुआगी सी फॉर क्या था सी फॉर सिंगी डाने देवे ए पतु सारे देलु सारे अंता पत रो अच्छा उड़िया सिनेमा देखलु ओडिया सिनेमा हां आरा देखी जे हेते इंटरेस्ट नहीं हेते टाइटल मते भने लागे किनी का हले भने लागे बो से देखो केंदा टाइटल थी से आइया ओडिया सिनेमा मन कर लेखी देली हटा जदी केन डायरेक्टर गुडे कहबा पर होगी देली लिखि देबा हां हंता लेछु ले मुती देली इटा कना टाइटल हेती लगे मते ओडिया सिनेमा भने लागे बा तो ठीक আছে उड़िया सिनेमा भने लागे माननी टिके भल लागसी टिके भल लागसी तो अच्छा टिके मुई पचरामी पचरा अच्छा बढ़ल के उड़िया रा काम होता मते टिके कह तो बढ़ल के ओडिया थी बढ़ल एबो बढ़ल के उड़िया रा आतो कहसन आतो आतो हां बढ़ल के जदी आतो बोलथिबे बेला माजा के तो जातो बोलथिबे अरे से खजूर के ए आतरे
ଏନ୍ତା କରିଥିବେ ଆର୍ ବୁড়োকে ନିକଲୁ ରେ বলଥିবে କିଛି ନାଇଁ ଜାଣିଲୁ କାରେ তুই কহুছি কাজ বড় আত কেন কহবে বো তাকে সে তো গজুবরে থিবা তাকে আত বেলে কান পড়িয়া বাগা ଛାଡ଼ିଦେଲୁ ତୁଇ ମତେ ପୁରା ଛାଡ଼ିଦେଲୁ ପୁରା ବୁড়େଇ ଦେଲୁ ନ ରେ ବୁଆ ପୁରା ବୁড়େଇ ଦେଲୁ ନ ସୋଚା ବେକାର ମୁଇଁ ତତେ ଜନମ କରିବି ପୁରା ବରବାଦ ବରବାଦ ଛେ ଓ ରହିଥା ମିନିଟେ ରହ କାହିଁ ଏନ୍ତା ହଉଛୁ ହଁ ତ ପଚରା মোর পাখে টাইম নে নব ମତେ ଟିକେ ଦେଖିଦେ পচরা ଆଚ୍ଛା ଆମର ଜାତୀୟ ପଶୁଟା କାଣା ମତେ ଟିକେ ବତା আমার জাতীয় পশু ହଁ କୁକୁର ଜାତୀୟ ପଶୁ କୁକୁର କେନ୍ତା ବାଘ ନି ସେ বাঘ କାଣା ସେ রতর এ তুমি মানে বাঘ দেখল নব তুমি মানে বাঘ দেখিছ রে ই ভাই হ্যাঁ বলছি রে কেন দেখলু রে দেখুଛୁ ଦେଖିଛେ বলছে যে র তুমি মানে বাঘ এ র এই মাসে ভিতরে তুই বাঘ দেখিছু ମୁଇଁ ତ ନାଇଁ ଦେଖିଛେ কুকুর কেতে দেখিছ তো ঘরু ঘর পরে কুকুর অছন বো দেখুছু বাঘ যদি যদি জাতীয় পশু যদি কিনি হে বাঘ হইতিতা বলে ঘরু ঘর পটে পটে না রখুতিতে কুকুর আ বুঝলু কিনি হ্যাঁ ଆଚ୍ଛା ଜାତୀୟ ପକ୍ଷୀଟା କାଣା ব্রয়লার কুকুড়া ବ୍ରଏଲର କୁକୁଡ଼ା କେନ୍ତା ହେତା ମୟୂର ମୟୂର আরে বুয়ার ছতরি ময়ূর পরে ময়ূর তুই দেখিছু দেখিছু কা কহ তো আর ব্রয়লার কুকুড়া ই 7 দিন ভিতরে তুই কেতে তোর খাইছু সত কহ বেশ বা ব্রয়লার কুকুড়া জাতীয় পক্ষী বুঝলু কা নেক্সট কোশ্চেন মোর পাখে টাইম নেই নেক্সট কোশ্চেন চাল আচ্ছা কহ তো হ্যাঁ শিব ধনু কে ভাঙিছিলা মুই মা কথা মুই না ভাঙিব মুই তো খালি যেতেবেলে ঘরু বাহারলি কিনি খালি অমরি বাড়িতে ভাঙিতিনি ছেল চোরাবার লাগি মুই ভগাভগি নাই করি বাপা মা কসম বাপা না ভাগিব রে বুয়া তুই নে ভাঙি এটা পাঠরে আছে শিব ধনু কে ভাঙিছিলা বলে এটা তোতে পচরাউছে মো মুই না ভাগিব মুই না ভাগিব মা কসম না ভাগিব মুই यार খাইদেলু ସବୁ ଛାଡ଼ ହେଲା ହେଲା ହଁ ତୁই ନେ ମାରି ବନି କନା और देख महात्मा गांधी के किए मारथिला মা কসম মুই না মারি মুই তো কিনি মুই হেন তিরি মুই ছেল চোরানি আর হাড়ে যেইতিনি মুই না মারিব ए बाती खाइदेलु रे बा खाइदेलु মুই না মারি মা কসম বাবা না মারি মি अरे बुआ तुई ने मारे और तू तो पड़ के मारी चा मुई कहि दउचे हला महात्मा गांधी के मारिथिला नाथुराम गोडसे জানিছু তো তোর বুয়ার ছতরি কে মতে পচরাউ ঝুকাবা জানি জানি মতে পচরাউ যে দেখ তো তুই জানি ছকি নি বলে তো পচরাউथिनी কাই যে জানলাটা পচরাউ যে তুই সে ডরাউছু अच्छा फाल्गुन रो बन्नान टिके करतो फाल्गुन रो ফাল্গুনর বন্যান हां ফাকারে ফা हां আর লালগুলু গুলু ন ये ফাল্গুন ए बात खाइदेलु हां रे बा तू जेंटा कहलु तेरा ठीक হ্যাঁ अच्छा विष्णु रो बन्नान टिके करतो বিষ্ণুর বনান हां বহর সেই বি हां আর সর তলে টু ये বিষ্ণু हाँ रे बुआ हाँ ठीक जानलू हाँ। तू बढ़िया जानू সময় তো জানছি গো हाँ रे बुआ बढ़िया जानू পচর আর কোন দাও अच्छा हाँ सुन तो ई चंद्र चारिपटे पृथ्वी घूरसी कि पृथ्वी चारिपटे चंद्र घूरसी मते ଟିକେ कह এই মানে ঘুরা ঘুরি বি হুচন ए बुआ ই মানে ঘুরা ঘুরি বি হুচন মুই নাই বুয়া মুই ঘুরা ঘুরিটা নাই জানি কে কাহার পছে ঘুরবা যেটা মুই কেতা জানবি বাপা মুই তো খালি ছেলার পছে ঘুরুছে গো और हो जाए दउछु नहीं कि वो হ্যাঁ हो चल तो नेक्स्ट क्वेश्चन हला হ্যাঁ तू बड़ हेई करी काना बनबार के चाहू মুই কিনি বর হে করি কিনি পুরা গুদুল গাদুল মাহাজি গুটিকে বিহা বালে চাহুছে ए बुआ হ্যাঁ हेबो হ্যাঁ तोर जीवन रो लक्ष्य काना ती काना बनबार के काना चाहू মুই কিনি সে গুদুল গাদুল মাহাজি के जन छुआ दुटा हेबे ताकर बुआ बनबार के चाहुचे ये पाई पुहो तो मायला रे हाँ। हो হ্যাঁ अच्छा হ্যাঁ तो सब क्वेश्चन गोला आर गुटे खाली लास्ट हला পচরা मने करले হ্যাঁ तोर पाखे হ্যাঁ 10টা आम আছে হ্যাঁ সেতিরু 2টা आम कुही गला बोले आर केतना रहला আর গুঠে নে রহে না ओ आर गुठे केनता नहीं रहताबो হেবো বেড়া বাপা তুই তো জানলু না দুইটা আম কুহিলা ন
ସେ ଆର ଆଠଟା କେ କାଣା ଟାକି ଦିମି କେ ହାଟା ତ ଟାଙ୍କ ଟୁକାନୁ ପୁରା ଝାଡ଼ି ନେ ଦିଏ ହାଟା ଖାଇ ଦେମି ନା ହଁ ରେ ବୁଆ ହଁ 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 ଯେ ଶୁନ ତ ବାବା ହଁ କହ ତମେ ମତେ ବହୁତ କ୍ୱେଶ୍ଚନ ପଚାରୁଛ ମୁଇଁ ତମକୁ ପଚରାମି କେଁ ଗୁଟେ ହଁ ପଚରା ପଚରା ହେଟା ଭଲ କଥା ରେ ବେଟା ପଚରା ପଚରା ପଇସା ଧରିଛ କେତେ ପଇସା ନେବୁ ଧରିଛ ପଚରା କହୁନ ଧରିଛେ ରେ ବେଟା ଧରିଛେ ବୋଇଲେ କିନି ତମେ ଯଦି ସେ କ୍ୱେଶ୍ଚନ ନେଇ ଜାଣିଲେ କିନି ମତେ 500 ଟଙ୍କା ଦେବ ଆରେ ମୁଇଁ ନେଇ ଜାଣିଲେ କିନି ତମକୁ ଟଙ୍କା ଗୁଟେ ଦେମି ମୁଇଁ ନେଇ ଜାଣିଲେ ଟଙ୍କା ଗୁଟେ ଦେବୁ ହଁ ଆଚ୍ଛା ଚାଲ ତୁଇ ମୋর ବେଟା ହଁ ଠିକ ଅଛି ପଚରା ବେଟା ପଚରା ଆଚ୍ଛା କହ ତ ଟିଣିନାଙ୍ଗ ରେ ଟିଣାଙ୍ଗ ଟଚ୍ ଟଚ୍ ବେଲେ କାଣା ପୁଆ ହେଟା ତ କେନ୍ସି ବହିତି ନି ଲେଖା ହେ ରେ ବୁଆ ମୁଇଁ ନେଇ ଜାନି ବୋଇଲେ ଦିଅ ପଇସା ର ଦଉଛେ ର ହଁ ଏ ପୁଆ ହଁ ଦିଅ ରା ହଁ ଆଚ୍ଛା ବେଟା ହଁ তুই কহ তো কাଣା কহিলু কি ইহাদে ଟିଣାଙ୍ଗ ରେ ଟିଣାଙ୍ଗ ଟଚ୍ ହଁ ଟଚ୍ এই টিনাং রে টিনাং টচ টচ বলে কাଣା মতে ଟିକେ তুই ଟିକେ কহ মুই তো নি জানিবো ହେଟା କାଁ ହଁ ଧର কা করমি এটা ହେଟା ମୁଇଁ ବି ନେଇ ଜାନି ଗୋ ହେ ଟଙ୍କାଟେ ରଖି ତ ହେଟା ହଁ বলে এটা তুই বাপা কে এটা বেড়া বনে দেলু নেই কিনি କାଁ ବେড়ା ବନେ ତମେ ତ ଭକୁଆଟା ତମକୁ ଆର ବେড়ା କେ ଦେଲେ ବନାନି ବାପା বলে তুই তার মত বুয়া কে ভকুয়া হো তো ও তো তুই ভকুয়া ভকুয়া বলছু বুয়া ও তো ভকুয়া বেড়া বাপা তুই বাপা তুই মতে বাপা করে বুঝার বেড়া হ্যাঁ যে শুন বাবা হ্যাঁ, মুই বাবা। কিনি মুই ছেলে খুঁজি যাউছে তুই যা হ্যাঁ মুই যাও ছেল নি ধরি করে আলু হ্যাঁ বলে আহি তোর পিঠ লাল আর যদি মুই ছেলে ধরি করছি বলে তোমার পিঠ ফাগুয়া হ্যাঁ তুই জানা কলে করু বাকি ছেল ধরি করে আইবো হেলা ঠিক আছে যা এ মোর ছেল দেখলো গাড়ি ছেল দেখলো আজ্ঞা মুই মোর ছেলেকে গীত পদে গাই করে ডাকমি যেন কেন থিবা বেলে আবা নে গা গীত গাইলে আবে কারে ছেলে মানে আবে কা বেলে গাছি পদর এ মে রড়ু থিলা মোর ছেল দেখতো কাহি গলা এ ভাইটা পিটব কা হয় না পিট তো হ্যাঁ বস হেন্তা কা হ্যাঁ এ ভাইটা কাଣା হেলা মোর ছেল কাଣା হজি গলা আরে মোর বুয়া মোর পিটিটা করবারে লালো এ তোর মুলকি হতি এ মোর ছেলো রে ছেলো আখায় বুডালো এ মোর ছেলো রে ছেলো আখায় বুডালো আলো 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 ইবা আলো আলো ইয়ারে অছন করে ননি ছেল হ্যাঁ না ইয়ারে অছন বলা ইয়া ঢুকি কে না তুই যেতেবেলে তালিটা মারবনি হেতেবেলে তো তোর হাত নে বাহারিলা ইয়াদিন ঢুকি না কেন না একে ঢুকুছে যে ই গোড়া জানিছি হ্যাঁ তো ননি মানে ঠান্ডা লাগলা না ভাই লাগুছে লাগুছি ভাই ইতাকে লাগুছে ঠান্ডা ই ননিকে আগରୁ নচেই দিও বুঝলো কা ফের ড্যান্স দেখে মানা কা তো আসো ইয়াসিন কেন বহেন হচ্ছে যে সুভদ্রার গীত রহ ননিতে নাচু ফের কমিটি নে করমা কা তো সুভদ্রার কমিটি কে দেখিছ ভাই নাই গুটে নো হাদরে সুভদ্রার কমিটি কে দেখিছ দেখমা ভাই বলে দাদা শাড়িতে অ্যারেঞ্জ করবো টিকে শাড়িতে হয়ে ওকে তো বলে ইয়াকিন বুহেন মানে নাচি দো আর তারপরে ফের গুটে কমিটি দেখমা হেলা ঠিক আছে আসরে বুহেন মানে নাচরে বুয়া মতে তো অথা লাগি গলা থ্যাংক ইউ